क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। क्रिस्का फिल्म्स प्रेजेंट। ओठवा से सुटवा तोहर, ओठवा से सुटवा तोहर करहौ मैचिंगा बा सुने गे छौड़ी। ओठवा से सुटवा तोहर, ओठवा से सुटवा तोहर करहौ मैचिंगा बा सुने गे छौड़ी। त साइकिल से जाही कहाँ कोचिंगा बा सुने गे छौड़ी। त पढ़े जाही कहाँ कोचिंगा बा सुने गे छौड़ी। काहे हमरा देखी के तोरा, काहे हमरा देखी के तोरा हट हो करे जबा सुनी रे छौड़ा। काहे हमरा देखी के तोरा, काहे हमरा देखी के तोरा हट हो करे जबा सुनी रे छौड़ा। धनेश्वर घट जाई पढ़े कोचिंग हवा सुनी रे छौड़ा। धनेश्वर घट जाई पढ़े कोचिंग हवा सुनी रे छौड़ा। लामी लामी के सतोरा कोरा हो दिल के घायल गे। मारा ही जब पैंडिल छौड़ी बाजा हो पौवा के पायल गे। लामी लामी के सतोरा कोरा हो दिल के घायल गे। मारा ही जब पैंडिल छौड़ी बाजा हो पौवा के पायल गे। हमारा ताला गौगे छौड़ी, हमारा छौड़ी जाही करे मीटिंग बा सुने गे छौड़ी। त साइकिल से जाही कहाँ कोचिंग बा सुने गे छौड़ी। त पढ़े जाही कहाँ कोचिंग बा सुने गे छौड़ी। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। छोड़ी दे तू पीछा रे छौड़ा कहहिया प्यार से। जोइनी पिटाई कहबौ राजू रवि राइटर से। हे रे छोड़ी दे तू पीछा सुन ले कहहिया प्यार से। जोइनी पिटाई कहबौ राजेश रवि राइटर से। ओहिसे जे करमी कुंदन, ओहिसे जे करमी कुंदन गिर जैतौ रे टिंगहबा सुनै रे छौड़ा। धनेश्वर घट जाई पढ़े कोचिंग हवा सुनै रे छौड़ा। धनेश्वर घट जाई पढ़े कोचिंग हवा सुनै रे छौड़ा।